रामदास जी महाराज कहे, कुल को कारण है नहीं, सिंवरे जांको साईं। सिंवर सिंवर निर्भय भया, देवा दरस्या है देह के मांय। कि भई आ भगवान की भक्ति है, आ कोई कुल जाति को कारण नहीं है। जका प्रेम हूं परमात्मा को भजन करियो, सुमरण करियो, बे ही भक्ति करी। परमात्मा कहे, भगत बीच पलटे नहीं, जो जुग जाय अनंत। ऊंच नीच घर अवतरे, बे रहे संत का संत। चाहे किसी जाति कुल में जन्म लियो, भगत है जका तो भगत ही रहे, बे संत ही रहे। तो रामदास जी महाराज जोधपुर दरबार ने बठे कियो कि देखो, ये जाति हूं भक्ति हूंती तो ऋषि 88 तापता र एकण वन मांय। जां भेळे तापे शिव री भीलणी, तां में अंतर नाय। दंडक वन में 88,000 ऋषि है जका तापता। और बी वन में मतंग ऋषि की शिष्य शिव री भीलणी है जकी भजन करती। अब शिव री भीलणी ने बांका गुरु महाराज मतंग ऋषि है जका कियो, देख बेटा, तू विश्वास राखी, एक दिन थारे द्वारे है जका राम जी आए। हाँ, अब शिव री रोजीना ही सुबह मार्ग के मायने फूल बिछावे, कोड करे म्हारे घरे राम जी आए। बाने जिमाण के वास्ते बोरिया चाक चाक करके, भाई, आ नहीं है कोई खाटो आ जा, इकट्ठा करिया। अब आ शिव री मन में विचार करियो रे, आपां दिन नहीं तो निकमा ही रेवां, यहीं बैठा रहां। ए ऋषि लोग आंकी झोंपड़ियां है, तो आंके साफ सफाई पूस बुहारो कर दियां, आंके पाणी भर दियां, सेवा है, क्या करे, सेवा बड़ी हुए। अब शिव री ऋषियां के कुटिया है, जिका के पूस बुहारो करे, साफ सफाई करे, पाणी की मटकियां भरे। 5-7 दिन तो काम चलतो रियो। एक दिन बे ऋषि लोग मन में विचार करियो, दिन में आपां तो रेवां ही कोनी, लारूं वो कुण काम करे? एक ने लारे राखर गया, कियो तू आज ध्यान राखी लारे, आपणे कुण आ रो, पाणी मटकियां भरणो रो कुण करे? अब टाइम हुयो, बा शिव री भीलणी आई, साफ सफाई पूस बुहारो करियो, बा मटकियां पाणी की भरे। और वो ऋषि मन में विचार करियो रे, हाँ, आ तो नावे धोवे ही कोनी क्यों टेम हूं। मैल हूं भरियोड़ी जात की भीलणी न्यारी, आपणी मटकियां भरे पाणी की, आपणे तो मलिन कर दिया। अब मूर्ख हो, अज्ञानी हो, तो शिव री ने धक्का दिया, काढ दिया, बोले, म्हांके भले मटकियां पड़ी रेवे, पण तू नी भरणो। तू टाइम की ने नावे धोवे, ने तने कोई मंत्रां की ठा, ने कोई कीं तू जाणे। अबे शिव री ने धक्का दिया, अपमान करियो। तो भगत के अपमान के कारण जकी नाडी को तलाई को पाणी बे ऋषि लोग पीवता, बीको पाणी है जको गंदो खून आळे ज्यां लाल वेगो। अनु रामचंद्र जी महाराज ने वनवास हुयो 14 साल को, दंडक वन में पधारिया, बस सीधा शिव री के द्वारे गया। बा ऋषियां ने ठा पड़ी रे रामचंद्र जी आया है, शिव री के द्वारे गया है। तो हगळा ऋषि रामचंद्र जी महाराज के जार पगां पड़िया और जार कियो, बापजी म्हांके एक ही नाडी है जकी को म्हे पाणी पियां, तो बी नाडी को पाणी है जको गंदो होगो, आप कृपा करो और म्हांके वो पाणी साफ करो पाछो। रामचंद्र जी महाराज के, भाई मैं कीं नहीं कर सकूं, थे कोई भगत ने सतायो और बी भगत कनूं माफी मांगो, बींका चरण धोर पियो नी, जरा ही थांको पाप दूर हुई, वो पाणी शुद्ध हुई। अब ऋषि मन में विचार करे रे, भगत ने तो आपां कोई ने सतायो ही कोनी। केवे महाराज, मैं भगत ने कोई ने कोनी सतायो, मैं तो आ शिव री है नी, इने तो मैं धक्का दिया एक दिन। रामचंद्र जी महाराज कह रे, शिव री जणे को मतलब आ भगत कोनी कांई? भाई भगत के कोई हिंगड़ा पूंछड़ा थोड़ी वे हैं। भाई ऋषि के बापजी म्हाने कांई टाइम, मैं देखियो भगत तो कोई नाया धोया टेमो टेम सुबह बेगा उठे, तिलक लगावे, बे हुए। आ तो मैल हूं भरियोड़ी नावे ही कोनी, म्हाने कांई पतो। रामचंद्र जी कह रे, मांयलो मैल धोवे जणा हुए। तन को जोगी सब करे, मन को बिरला कोय। अरे सब विधि सहजां पाविए, जो मन जोगी होय। बारूं भेष बणाणो सरल है, मांयनूं औगुण दूर करे और अंतःकरण ने शुद्ध करे नी, बो ई असली भक्त है। तो महाराज ने अब कांई सॉल्यूशन, समस्या कियां मिटे? बोले, ई शिव री का है नी, बी नाडी के किनारे ले जार चरण धोर पियो। जणा बा बात बैठी, पाणी शुद्ध वेई, थांका पाप झड़ी। ऋषि मन में ही होच्यो रे, अति ठा होती दिन पहले दिन हिनान तो करा जीनता। आ तो मैल हूं भरियोड़ी कांई कता दिन हुया नाया ने। पण भाई मोटे धणी को आदेश हुए नी, बीने मानणो पड़े। अबे सब ऋषि शिव री कनूं बार बार माफी मांगी, बिने प्रणाम करिया और चरण धोर चरणामत पियो जणा बाको पाप दूर हुयो और बी तलाई को पाणी है जको शुद्ध हुयो। ए वास्ते के ऋषि 88 तापता एकण बन माई, जां भेळे तापे सिंवरी भीलणी तां में अंतर नाई। कुळ को कारण है नहीं, सिंवरे जांरो साईं। अरे सिंवर सिंवर निर्भय भया, देवा दरस्या है दिल के माई। हे रामदास जी महाराज कहवे, शूद्र जात चमार की, गुरु पायो मीराबाई, राणो जी परचो मांग्यो जणा गंगा आयगी कुंड के माई। मीराबाई का गुरु हा रविदास जी महाराज, काशी के मायने कबीर जी, रामानंद जी का शिष्य। और जन्म बांको हुयो रैदास के घर। पिता रघु बड़ा भगत था। रविदास जी बचपन में जन्म हुई, समझणा हुया जणा भक्ति भाव में लागा। और एक बार चित्तौड़ की राणी जाली, जिकी राणा सांगा की राणी ही, राजा सांगा की, तो राणी जाली बाई है जिकी यात्रा पर गी जणा बठे काशी के मायने रविदास जी महाराज का दर्शन करिया। बांको भक्ति भाव देखियो, राणी बड़ी प्रभावित हुई, निमंत्रण दियो रविदास जी महाराज ने, बापजी, म्हारे ही बठे महल में करें चित्तौड़ थे पधारज्यो, सत्संग करज्यो। तो रविदास जी महाराज राणी जाली के निवेदन पर चित्तौड़ पधारिया। कोई कहवे नी कि मीराबाई का गुरु रविदास जी हा कोनी, कठे बणाया। मीराबाई रविदास जी ने गुरु चित्तौड़ में ही बणाया। क्यों कि राणी जाली बाई है जिकी मीराबाई की सासू ही, राणा सांगा की राणी। अब जाली राणी के बुलावे पर रविदास जी महाराज चित्तौड़ पधारिया, बठे सत्संग हुई। अर सत्संग समापन होने के बाद में पंगत राम जकी भोजन करिया करे, बा पंगत लागी। तो जाली राणी का गुरु हा रविदास जी, बांके लिए एक चोखो आसण लगायो, भोजन शुरू करियो। अरे बे लारला लोग है जका नाराज होगा, बोले, ओ तो जात को रैदास है, फिर ईंके थे मोटा मोटा पाटा लगाया हो और आसण लगाया हो। फिर म्हे लोग हां जका तो मोटी जाति आळा हां, जका म्हांके कीं करो ही कोनी, ईंके जोड़े बैठाणो थे। बे हगळा ही ऊभा होगा और रविदास जी महाराज ने कहे कि म्हे थारे जोड़े बैठ कोनी जीमां। रविदास जी के, कारण कांई है? भाई, आपां तो सब राम जी का ही हां, आपणो पिता तो परम पिता वो परमात्मा ही है। बोले, ना, म्हारी जाति मोटी है, तू जाति को छोटो है, आपां दोनों एक समान भेळे बैठ नी जीमां। रविदास जी कियो, कारण कांई? बे टेम बे लोग कियो कि म्हे जनेऊधारी हां, म्हांके जनेऊ पेर्यो। थारे जोड़े बैठ जीमां, जणा म्हांकी जनेऊ है जकी मध्यम भ्रष्ट हो जावे। बे टेम रविदास जी महाराज रांपी काढ़ी और आपकी छाती के चीरो दे, और चार जुगां की जनेवां दिखाई, सतयुग सोने की, त्रेता तांबे की, द्वापुर चांदी की और कलयुग लोह की। चार जुगां की जनेऊ दिखाई। बोले, भाई, आ म्हाणी जनेऊ है नी, जकी तो किसी भी युग में भ्रष्ट हुई गई। हाँ? छाती के मांयनूं जनेऊ दिखावे नी, जरा मोटा मोटा पिंडा धूजे। बे दे दई थालियां लेर बैठगा जोड़े ही, बोले, जीम लियो नी, और कीं करा ले लो। हाँ? वो परचो दियो बठे। और मीराबाई जी बा सामर्थ्य देखी रविदास जी महाराज की, जणा प्रभावित हुई, और भक्ति में तो बे नी तो लाग्योड़ा ही हा। और बे रविदास जी ने अपणा गुरु धारण किया। मीराबाई ने रविदास जी गुरु उपदेश दियो। परीक्षा कर ली, ठा पड़ गई है, पहुंच्योड़ा सामर्थ संत है। आ जाति पाति और छोटो मोटो तो अपणो सब दुनियादारी को एक भाव बणायोड़ो है, भेद बणायोड़ो है। राम जी के तो सब समान है, प्रेम होणो, भाव होणो, अंतःकरण शुद्ध वेणा। जरा महात्मा फरमावे, शूद्र जात चमार की, गुरु पायो मीराबाई, राणो जी परचो मांग्यो, गंगा आयगी कुंड के माई। और भी कई प्रसंग है। रविदास जी कुंडी पत्थर की बा चमड़ो भिगावे जकी, बींके मायने गंगा है जका हाथ निकाळ वो कंगन दियो। जरा फरमावे, कस्तूरी मूंगा मोल की, राखे जारे रेवे, अरे लखपतियां के लाधे नहीं, बे नर कैंताणी मोलावे। आ भक्ति है जकी कस्तूरी है। क्यों? कि कस्तूरी वे बा एक कीमती हुया करे। बे आ भक्ति कीमती है, पण आ अभिमान रूपी जका अमीर हुवे नी, बां कने लाधे कोनी। जका घमंड हुवे नी कि मैं मोटा, मैं अमीर हां, आ भक्ति बठे कोनी मिले, कठे मिले? जद नाना बणे, शरणागति हुवे। नाना बण जा रे नानका, राई का बांटा 20, अरे कोई बीसां का 30 करे, जद मिले है जगदीश। छोटा बणे, शरणागति, बांरे द्वारे आ भक्ति है जकी मिले। भ्रांत भई संसार में, बे नर नीच सदाई, उत्तम राम जी को नाम है, बाकी सब मिदम बणाई। वो अपणो शरीर है, ईंका 10 द्वारा है जका मलिन है, गंदगी का द्वार है। वो पूरो शरीर है जको मल मूत्र, जल, पृथ्वी, तेज, वायु, आकाश, पांच तत्व को बण्योड़ो है। बारे चामड़ी लगायोड़ी, मांय तो सब मलिनता है। पवित्र कद हुवे? राम जी को नाम लेवां अर हाथ ऊं परमार्थ करां, कोई जीव की सेवा करां नी, जणा ओ आपणो शरीर है जो पवित्र हुवे। नी कोई पवित्र नी है। राम राम करे अर चोखा कर्म करे नी, बे ही नर ऊंचा है, बे ही पवित्र। काम माड़ा करे, बे कोई ऊंचा कोनी है। जरा फेर महात्मा कहे, रामदास हरि भेटिया गांव खेड़ापा माई, अरे राजा परजा बाने निवण करे, बांकी तो राम जी सजाई। कुल को कारण है नहीं, सिंवरे जांरो साईं, अरे सिंवर सिंवर निर्भय भया, देखो देवा दर्श्या है दिल के माई। बोलो राम जी महाराज की।